मौजूद आहियूं शहीद एहलकार सुल्तान रिंद के घर में। एक महीनो गुजरण बावजूद स्पेशल ब्रांच के पुलिस एहलकार सुल्तान रिंद जा जेका कातिल आहिनि उहे पुलिस गिरफ़्तार ना आहे करे सघी, ना ही पुलिस उन्हनि खे जेको हिन महिल ताईं मंज़र आम ते आंदो आहे। इन हवाले सां जेको शहीद जे नंढड़नि मासूम ॿारनि सां ऐं संदन वालिदीन सां ॻाल्हाईंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। सुल्तान अमन असांजी फैमिली जो वाहिद सहारो हुयो ऐं असांजो जेको ईअं सम्झ घर जो अॻवान हुयो उन खे जेको नाहक शहीद कयो वियो आहे, ज़ोरी सां शहीद कयो आहे। ऐं उन जा असां अञा ताईं परेशान आहियूं त उन जा जेके कातिल आहिनि गिरफ़्तार न थिया आहिनि, महीने खां मथे थी वियो आहे। असांजे घर में अञा ताईं कोहराम मचियल आहे, ॼणा सुल्तान अॼु दुनिया खां वियो आहे। उन जा नंढड़ा नंढड़ा बच्चा, उन जी वालदा, सॼो जेके असां फैमिली आहियूं अञा क्राइसिस में गुज़री रहिया आहियूं। ख़बर न आहे तो केर जो कातिल आ, केर असांजो दुश्मन आ। सुबह सुबह को हमारे पापा जब ड्यूटी के लिए निकले थे तो सुबह सुबह को कुछ लोग गए, हमारे पापा को 12 गोलियां मार कर चले गए और रोड पर लाश फेंक दी। अभी तक हमें किसी ने भी इंसाफ नहीं दिलाया है। हमारे पापा को ड्यूटी के दौरान चौकमारी पर कत्ल किया गया, सोना शाख पर शहीद किया गया और अभी तक हमें इंसाफ कुछ नहीं मिला। महीना अॻु असांजे अबू खे शहीद कयो वियो रेती रोड बाईपास ते, ऐं अॼु ताईं असांखे का बि इंसाफ़ नाहे मिलियो। इन्हनि अपील कई आहे आला हुकाम खां, वज़ीर राज सिंध ऐं वज़ीर आज़म इमरान ख़ान खां त जेको हिन में मुलविस जेका कातिल आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार करे कैफ़िर किरदार ताईं पहुचायो वञे ऐं शहीद जे खून सां जेको आहे इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन सईद मगी सां गॾु अब्दुल गफ़ार मलिक, सिंध TV न्यूज़, उबाड़ो।